आसतु जानिबा पोस्ट ऑफिस रो पीपीएफ कैलकुलेटर माध्यम रे प्रति मास रे आपण किछि टका डिपॉजिट करछंती 15 वर्ष परे आपण केते टका मिलिबो आपण जानिथिबे पीपीएफ अकाउंट रे आपण प्रति मास रे डिपॉजिट करि परिबे किंबा आपण वर्ष गोटे थर मध्ये डिपॉजिट करिवे और पीपीएफ अकाउंट रे आपण टोटल वर्ष भीतर 12 थर डिपॉजिट करि परिबे आसन जानिबा जे आपण प्रति मास रे 1000 टका लेके रखछंती तो 15 वर्ष परे सुध मूल सहित केते टका मिलुची आपण देखुथिबे 1000 टका जदि आपण डिपॉजिट करछंती प्रति मास रे आपण देखिबे टोटल सुध मिलिबो 1,35,000 एवं टोटल सुध मूल सहित 1,15,000 टका मिलिबो आसन जानिबा प्रति मास रे आपण 1,500 टका डिपॉजिट करछंती केते टका मिलिबो जदि आपण प्रति मास 1,500 टका डिपॉजिट करछंती आसन जानिबा केते टका मिलिबो टोटल आपनकू 2 लाख टका सुध मिलिबो एवं सुध मूल सहित आपण 4,73,000 टका आपनको मिलिबो आसन जानिबा जदि प्रति मास रे आपण 2,000 टका डिपॉजिट करछंती जदि आपण प्रति मास रे डिपॉजिट 2,000 टका करछंती सेही क्षेत्र आपनको 2,31,000 टका सुध मिलिबो एवं टोटल 6,31,000 टका मिलिबो आसन जानिबा प्रति मास रे आपण मनकर 5 लाख टका 5,000 लाख डिपॉजिट करछंती आसन जानिबा केते टका मिलिबो 5,000 टका आपण पुट करदेले देखंतु टोटल आपनको 6,77,000 टका आपनको सुध मिलिबो एवं 15,77,000 टका आपनको मिलिबो आपनको रेट ऑफ इंटरेस्ट 7.1 आसन जाने यदि आपण प्रति मास रे न जाई कि आपण वर्ष को 1.5 लाख टका डिपॉजिट करिवे तो टोटल आपनको केते टका मिलिबो देखिबा आपण एडी एर्ली मारदबा एर्ली जदि आपण 1.5 लाख टका मारछंती 1.5 लाख टका केते टका मिलिबो देखिपाथि आपण जदि 1.5 लाख टका प्रति वर्ष आपण जदि वर्ष गोटे थर केवल डिपॉजिट करिवे आपण 20,29,000 टका डिपॉजिट करिवे आपण डिफरेंस देखंतु 42,80,000 टका आपनको मिलिबो जदि आपण प्रति मास रे 12,500 टका लगे डिपॉजिट करछंती तो सेही क्षेत्र आपण टोटल वर्ष को भितरे आपण हे जो 1.5 लाख टका किंतु डिफरेंस आसन देखिबा आपण जदि प्रति वर्ष गोटे थर आपण 1.5 लाख टका डिपॉजिट करछंती प्रति मास जदि 12,500 टका डिपॉजिट आपण देखो 42,000 टका आपण एठी मिलला 42,000 42,80,000 टका मिलला आपण प्रति मास रे 12,500 टका डिपॉजिट करछन 12,500 टका आपण डिपॉजिट करन देखंतु आपण एकाल डिपॉजिट करिबा एवं प्रति मासे डिपॉजिट करछंती 16,94,000 टका 17 लाख टका आपण डिपॉजिट करिवे मिलिबो टोटल 39,44,000 टका मिलिबो सेति पई आपण जदि एट ए टाइम डिपॉजिट करछंती आपनको अधिक सुध मिलि पारे आपनको अकाउंट जिते समय पैसा पड़ी रहइबो तापर ही सुध मिलिबो डिफरेंस आपण देखि परथिबे केते टका माने आपण 1.5 लाख डिपॉजिट करू 42 लाख समथिंग मिलिबो प्रति मास रे 12,500 टका डिपॉजिट करछंती सेही क्षेत्र 39,44,000 टका मिलिबो